पटन जे शाइर महबूब अहमद दरस जो मोर खंबड़ाटिन जा रंगन जहिड़ो नज़म चूंड कयो आहे नुमन जे शहर इस्लाम कोट खां मोहतरम अब्दुल हकीम ख़ास खेली। डिसंबर तू अकेलो पियो अची हुन खे वठियो अचजा नुमाणो अर्ज़ जे मुंहिंजो मञी हुन खे वठियो अचजा। असां वटि सर्द मौसम जो सफ़ा सामान कोन्हे को अंगण दिल जे ते मन घुरियो ॿियो मेहमान कोन्हे को कहल कमज़ोर ते जे करी हुन खे वठियो अचजा। डिसंबर तू अकेलो पियो अची हुन खे वठियो अचजा। रुवानी रक्स वारो अक्स जागी पे जवानीअ में रुठल खे रमज़ सां रीढ़े मिला है महिरबानीअ में जॾहिं तूं सिंध जे गिल खे चुमी हुन खे वठियो अचजा। डिसंबर तूं अकेलो पियो अची हुन खे वठियो अचजा। उतर जे वाह सां गॾिजी वरण वारो वरियो नाहे महर हिन मुंद मिठड़ीअ में करण वारो वरियो नाहे भला भागन सां जे हुन सां मिली हुन खे वठियो अचजा। डिसंबर तूं अकेलो पियो अची हुन खे वठियो अचजा। मज़ा महबूब मौसम जा मल्हायूं यार सां गॾिजी ख़ुशीअ जा गीत बागन में के ॻायूं ठार सां गॾिजी ककर थी कुर्ब वारो जे वसी हुन खे वठियो अचजा। डिसंबर तूं अकेलो पियो अची हुन खे वठियो अचजा। डिसंबर तूं अकेलो पियो अची हुन खे वठियो अचजा।